एगो उंगली दूटा दिखाए दूगो चार गो दिखाए बुत रहिए ना साहब में तो घर में गेलिए हल्ला के लिए ये सुनै छिए कनिया वाला घर रहते तहन ने सुनते। हम तो महिषा खटाल लंग में हल्ला करिए बड़ बढ़िया कनिया नहीं निकलले तमसा गेलिए भांग खा के बुत रहिए ने कुछ बुझबे नहीं करिए। तमसा का जहन हाथ ना आगा के लिए तो महिषक पूछ पकड़ा गेले। हमरा तो भेल जे हमर कनिया के केस केना एते मोट भ गेले। बात एतबे नहीं जहन और तमसेलिए ओना तमसा काल में जे क्यों हंसा दैया ते पर और तमसा जाइ छिए। तमसा गेलिए तमसाए तमसाइत जहन हाथ और आगा देलिए तो महिषक दोनों सिंह पर हाथ गेले। बुझू जे हार्ट अटैक से बच गेलो जे हमरा गेला पर हमरा परोछ में हमर कनिया के दू ईटा मार देलके एते बड़का बड़का टेटर भ गेले। जहन भाई होश में कनी एलो तो हाथ और आगा देलिए अब महिष के मुंह में हाथ गेले। महिष जोर से डिरिया देलके जे भग चले भाई खुल गेले। तते काल में मैं हमर दौड़ल ले बउआ रे बउआ दौड़ कनिया के लकवा मार देलके। हम कहले नीक भेले लकवा मार देलके आब तो पाछा छुटलो जानक जपाल स तने रे बउआ हे सोन सन के पुतो हुए केना एना कहै छै। हम कहले भेले की बउआ रे कनिया जब पैर न केलको हाथ जे न केलको हम कहल तो कोने किया छोइले भेले की बउआ लकवा मार देलके। हम कहले गए देखी तो हाथ में मोबाइल छै तो अरे बउआ मोबाइल छै। हम कहले चुप झूठे पुछते खुशखबरी सुन भैया ओकरा लकवा ने मरल कही हो सेल्फी ल रहल छो। जखनी को निक लागल हुआ तो चाहबे एक बार आशीर्वाद भरल कर करल ताली हेबाक चाहिए। जय जय की बात छै आ कथी अहाँ सबके बजा लग गेल ने ने बेटा वह समझ के चाहबे एक बेर अहू सब कर करा के ताली बजा दियो आशीर्वाद भरल अहू तरफ से कर करल ताली हेबाक चाहिए। जय जय आओ रंग रसियन।